माई। करताणी। हा। तमेन हमेन सेन मालम छ। वा, वा। कि हमारो बापू आज तमार हमार माईती चलो गो। हा। हमार महाराज के दिने काई न बोलता। हा, हा। भगवानेन प्रार्थना करा, प्रभु। हाव। ये हमार बापूर मूर्ती तार तनु आईच, एन त्रिकाल शांती द। हा, हा। आणि शांतपणेती बेसो, कोई आकात मत करो, शांत सांभळो भजन। हा। हा, करताणी मेरे भाइयो, खूब सुंदर अबेताणो विषय, मस्त बोलते आरे हमार महाराज लोक, आणि म सुद्धा काई बोलेवाळो छु। हा। म नानक्यासो छु या। हा। ये कपडाती मोटो वाटू छु। हा। वही नानक्या छु। हा। कोनी काई? हा। हा, हमार महाराज लोक हरिभक्त पारायण हमार सुखदेवजी महाराज आणि हरिभक्त पारायण हमारो शेषरावजी महाराज। इंदूर मुंडांग म काई बोलेवाळो छु। बोलता बोलता चढ पडे जिभेशिना हाडे, शब्द जाईल वेडे वाकडे, क्षमा कीजे मायबाप। अन तम क्षमा करेवाळ छो। आज ईश्वर चरणी प्रार्थना करताणी लगेच चालू कार्यक्रमेन सुरुवात करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा। सदा भवानी दायिनी षण्मुख गणेश, पाच देवतो रक्षा करा, ब्रह्मा विष्णु महेश। बोल ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। आनंद की जय। तोन हाक मारू सगुणा माऊली गजरो। तोन हाक मारू पोवाली माऊली। लागजा रे करिया माए। ए बाजारेवाळी माऊली। ओ मांडू जुआ जिरवत धरी। वाह मेरे भाई। ए बाजारेवाळी माऊली। अग पाड तू बुद्धिमान देसाय। वा, वा। ए परवाळी करण चराचरे वास करेवाळा बंजारा समाजे चैतन्य शक्ती आदि माया। हा, हा। जळी थळी आसमाने भराताणी शिलके मुरेवाळ तू छी या। हा, हा। करताणी हमारे भजने खुश वेताणी। हा, सकाराम नाईक डेकोरेशन। हमार लोहा तांडा हमार आवी महाराज सामती सुद्धा 201 रुपया पारितोषिक भेटेबद्दल धन्यवाद। सेवाभाया सामकी याडी जेताभायार आशीर्वाद। आणि लगेच चालू कार्यक्रमेन सुरुवात करताणी साधू संत के, जळी थळी आसमाने भराताणी शिलके मुरेवाळ तू छी याडी। अन ऊ जगदंबा वागे बेसन आई करताणी ओन वागेवाळ के। हा, हा। कोनी काई या? वागे बेसन आई करताणी ओन वागेवाळ के। वा, वा। अब ये बेटी जकोण बी जगदंबा छ। छ, छ। ये बेटी जकोण बी। फरक छ काई गोरू येंदु मानो मा? काई फरक छ काई? छेई, छेई। छेनी? येच छ। येच छ। हाव। जगदंबा। येच छ। मर्यामा। येच छ। कंकाळी। येच छ। चराचरे वास करेवाळी। हा, चराचरे वास करेवाळी, न आचे घरेर नास करेवाळी येच छ। ये कोनी रे आपणे सामुरी। आपणे सामुरी। हा, हा, ये टाकळा कच आहे ना? ये कोनी। हा, हिशोबेती। काई धासेर तोडायचं आपणे। कोनी। हा। ये बेटी जकोण मार याडी। हा, तार याडी छे। आणि ये बेटे जकोण मार बाप। अतरा भले। हा। काई लोने पलायचं काई तोने? अतरा बाप छ तार? तार याडी काई एवढी आहे ती काई? हा? ये मार याडी। ते तार याडी। वो मार बाप। वो तार बाप। ये एवढी मार बेटे जको हनुमान भाई। तार भाई छ काई ये? हा, ये से कुंवारेच। अरे बाप रे। ये फायनान्स लायची काई तार भाई यात्रा? म हानू कोनी केरो भिया। हा, कू गोरू। ए बेटी जको याडी समान छ। हा, हा, ई कनी। हा, ये बेटे जको बापे समान छ। कोनी काई? हा। तमार कंती हम जन्म लिदे जकोण छ या। लिदे, लिदे या। तमार कंती। हा, हम जन्म करन वो जगदंबा म। हा। अन ये जगदंबा म। हा। कतरा फरक छ। छ, छ। छ क छेनी? हा। ऊ जगदंबा वागे बेसन आई करतानी। हा। ओन वागे वाळ के दिने। के दिने। ये काई कमी छ काई रे? छे रे। ये काई वोई जगदंबा ती कमी छ काई? हा, ओती ज्यादा छेनी, छेनी। सांज परबाती बाटी करन घाले वाळी येच भिया आपण। हा, येच। कोनी काई? हा। चुले कन तपे वाळी। येच। येच। हा। इंदूर कंती तमार कंती हम जन्मेन आयचा या। निनाळ काढे वाळी बी येच रे काई, नानक्या पाणी पडरोच काई, तरी झडीम निनाळ काढरीच बिचारी। ये। येच। इंदूर कंती तमार कंती हम जन्मेन आयचा। हा। कोनी काई? हाव। करतानी जगदंबा तम छो। छो। करन तमा कंती हम जन्मेन आयचा। आय, आय। दी शब्देम सेवा भायान प्रथम वंदन करतानी। हा, अगला कार्यक्रमेन सुरुवात करेर। चालू कार्यक्रमेन सुरुवात करा। हा। करन वो सेवा भायान बलायर छ। बलायर छ। करन, हा। सेवा भायारो अंगारा बजाओ रे नगारा रे लो, ए लो, लो नी रे बजाए तो देर करिए। बाबू राम रायारो नाम लो, ए लो, ए लो नी रे, आजो दादू पुना गोनी माळिये रा। सेवा भायारो अंगारा बजाओ रे नगारा रे लो, लो नी रे बजाए तो देर करिए। बाबू राम रायारो नाम लो, ए लो, ए लो नी रे, आजो दादो पुना गोनी माळिये रा। ए घेर मारा तेरे उमर रे माई। ओ बोल। बापेरी लकडी लिदो हाते माई। ए हा, हा। चरायो जगाले रे माई निरा। सेवा भायारो नगारा रे, नगारा रे लो, ए लो, ए लो नी रे, बजाए तो देन करिए। बाबू राम रायारो नाम लो, ए लो, ए लो नी रे, आजो दादो पुना गोनी माळिये रा। तने केणु ओ मोती वाळे ना। हा, हा, हा। गोर समाजेरो किदो दफन। बोल, बोल। तारे नामेरो वाजो नगारा निरा। सेवा भायारो नगारा बजाओ रे नगारा रे लो, ए लो, ए लो नी रे बजाए तो देर करिए। यारो नाम लो, ए लो, ए लो नी रे, आजो दादो पुना गोनी माळिये रा। आहो। सेवा भायारो अंगारा बजाओ रे नगारा रे लो, ए लो, ए लो नी रे बजाए तो जेन करिए। बाबू राम रायारो नाम लो, ए लो, ए लो नी रे, आजो दादो पुना गोनी माळिये रा। असो संत वई कोनी। वेवाळोई छे। वेवाळोई छेनी। हा। ना भूत ना भविष्य। हा बा। कोनी काई? हा। करतानी हमारे सतनामेर माई मन पहिलेच दे दिनोच। हा, हमारे सतनामेर माई अरविंद रंगराव आडे, ए हमारे भेनोई सामती सुधाराना लोहा मोटा तंधावडे भाऊजी सामती 101 रुपया पारितोषिक भेटेल, धन्यवाद। सेवाभाया सामकेडी जेताभायार आशीर्वाद। आन करतानी साधु संत कच, सेवाभाया सरीको साधु वई कोनी। वेवाळोई छे। वेवाळो बी छेनी। करतानी ए सेवाभाया। आओ। आज बंजारा समाजेर माई आयो करतानी बंजारा समाजेन भजन कळो। हा, भजन कळो रे। कोनी काई भिया? हा, ई नगारा वजायम आयो। वजायम आयो। हा। हा, महाराज के। के दिने लार। कोनी काई भाटारो नंगारा। हा। काकरीर झांज। हा, पानेर थाळी, पानेर थाळी। धुडेर शिरा। धुडेर शिरा। हा। ई बंजारा समाजेम सेवाभाया आये करतानी तमेन हमेन भजन कळो भिया। कळो, कळो। तर भजन कळतो काई? कत गटलाम पड रे ते कोर आपण? हा, हा। हाव। ए सेवाभाया। आजो। आजो। आजी आऊ केगोच कच भाऊ। बाशा घणे वेगेच रे जगेर माई। हा, माजगेच घणे। माजगेच। मसालो देन आजो। दूर दूर करेच। हा। पण आयवाळो छी। हा। एकूण आजो। आजो। तार गरज छ। अरे आऊ चू केरोच पण याडी बाप मळ रे कोनी। कोनी, याडी बाप मळ रे कोनी। हा। सेवाभाया आयन तयार छ। आज हा बाल आयन तयार छ। पण याडी बाप मळ रे कोनी। लाभ रे कोनी। कोनी काई? हाव। ओतरा तदीच कोनी। हा। भाटारो नगारा किदो काकरीरी झांज। पानेरी तो थाळी वाज काचेरे बांग। धूळ माटीरो बुंद नाको शिराणी रे। देवा भया घर बजाओ रे रागा। Hello, hello, hello नी रे बजाए रे गळे। बाबू राम राय नाम hello, hello, hello नी रे, आलो, आलो, मोरा गोरे बाई। चिंता पडगी देख गोरून। हा, हा। कनाईस मोतीवाळो समाजेमा भेन। बोल, बोल। तार वाट जोवाच समाज निर। सेवा भया रो अंगार बजाओ रे नांगार। Hello, hello, hello नी रे बजाए तो रे गड़िए। बाबू राम राय रो नाम hello, hello, hello नी रे, आदो लालो मना गोरे बाई। संत के आगे चलती है गोली, पीछे होते आवाज। पीछे होते आवाज। हा। कोनी काई? वा, वा। कोण कच संत? हा, आवाज लार मेलगो रे। आवाज लार मेलगो। आपणी जारे चाजनी। आपणी जारे चा। आपणो ही आवाज छ लार। करण सतनामेर घुसच। काळ घरेम घुसच। हा। आवडा देखनी भिया। हाव। हवाल महाराज के दिने। के? की रामराव महाराज मरो जना। हाव। लोक राख खागे। आंगळीती चाटन खागे रे। आंगळीती चाटन खागे। आपणेन तो लागो क न लागो, गावडीर हाडकार मुंडी मेली आज बा मसाले। वा। आवडा काई लागतेच मिया काई। आहा, सेवा भाया चलो गो। गो। सेवा भाया धूड मट्टीरो शिरा खरा गो। खराय वा। वात बरोबर। वात बरोबर। हाव। कोण कच संत। हाव। साधू म्हणावे कोणासी। वा, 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 वा। नित्य भोगे परनारीसी। हा। भोग भोगून गेल्या। वा, वा। कोण कच संत। हाव। संत काई साधा छेनी रे भिया। छे, छे। देव काई जागेप छ काई? हुड। देव तमार हमार हुरदेम छ, हुरदेम। कच हुरदेम छ करू? हुरदेम छ। को भा, म तो देखो कोणती। बालाजीन मत जाओ। हाव। पौरान मत जाओ। पंढरपूर मत जाओ। मत जाओ। हा, ए गोरून धोकू करो सेवेन। देव छ कच नी तारकन। याडी बाप छ नी। याडी बाप देव छ। आई कनी पच। कोनी काई? हा। ये बेटाचं कोण कुण छ भिया? हा, कुण? ये देवी छ। देवी। ये देवी। ये देवी। ये देव। ये देव। ये देव। वा, उठ परभातीन धोकू करा यांदून। म हनु कोनी केरो। हा, कु केरो? ये देवी सरीकी छ। हा, आई कनी पच। कोनी काई? हा। ये बेटीचे कोण देवी आणि ये बेटेचे कोण देव छ। वा, ये। कोनी काई? ये देव। हनुमान। ये हनुमान छ। हा, तार भाई छे नी असं के। ओ गामेर कोनी काई? हा, कत्तानी। काय, काय? हा, सौभाग्यवती राजीबाई श्यामा राठोड, एंदूर सामती शुद्धा, देख तू हमार राठोड परिवार। हा, हा। कोनी? घणो मोटो छ तू, तारण्या छे, छोड पकड, छोड पकड। कोनी, कोनी, घणो मोटो छ। हा। हा, 21 रुपया पारितोषिक भेटे, धन्यवाद। वा। सेवा भाई जेता भाई आशीर्वाद। आपणो मायपेवाळो कच्चो लोगो। हा, वचेलाबाई ज्ञानेश्वर आडे, एंदूर सामती शुद्धा, हा। 11 रुपया पारितोषिक भेटे, धन्यवाद। सेवा भाई सामकेडी जेता भाई आशीर्वाद। करतानी वा। सेवा भायान वंदन वेगो। वेगो। करतानी देव कत छ र, देव धुंडते धुंडते फरेच, आपण देव लाभेनी। हा। देव मनक्या छ, वा। पण वोन वळखणू लागच, वळखणू लागे। हा, पुष्पा अंकुश राठोड, एंदूर सामती सुद्धा 11 रुपया पारितोषिक भेटेबद्दल धन्यवाद। सेवा भाई सामकेडी जेता भाईर आशीर्वाद। देव कती छेनी, देव देखेती देव मळेनी। मळेनी। देव शेरे हुरदेम बेटो छ। बेटो छ, वळखे भगवान, भगवान शेरे हुरदेम बेटो छ, पण वळखिला तो हरी, हा, अन तो धन्य तो संसारी। संसारी। वा। पछ वोन वळखे सारू भगवानेर चिंतन करणू लागे, चिंतन करणू लागे। सारी रात वळखेर छ नी गोरू। काई को? सारी रात देवेन वळखेर छ। सारी रात देवेन देखेर छ। देव कत मळच जो कोण धुंडेरो छ। देव कतच, देव कती छेनी भिया। आज मळच। तमार हमार कन देव छ। हा। पण वळखणू लागच, वळखणू लागे। करतानी भजन कच। वा, वा। बोल ज्ञानी रा। आहा, ई तो जीवाडा पाणीरो बुडा बुडा छ। ए बोल, बोल। बोल ज्ञानी रे, ई तो जीवाडा पाणीरो बुडा बुडा छ। बोल भिया, ई तो जीवाडा पाणीरो बुडा बुडा छ। बोल, बोल हरी रे, ई तो जीवाडा पाणीरो बुडा बुडा छ। बोल भिया रे, जीवाडा पाणीरो बुडा बुडा छ। ए, जलमेन आये तो तम देखा। बोल ज्ञानी रा। ई तो जीवड़ा पाणी रो बुड़ा बुड़ा छ। ई जीवड़ा एक पाणी रो बुड़बुड़ा छ। अरे कना फुटेर भरोसो छेई। भरोसो छ काई या? हा। छेनी। हा। कोण दिवस येईल कैसा? हा, ये देहाचा नाही भरोसा। या देहाचा नाही भरोसा। हा, छेनी रे बा। छ काई? छेनी। छेनी। छेनी, छेनी। ये जीवड़ा रो भरोसो छेनी। हा। एक दन कना चले जाया। कना फूट जाया पतो लाग कोनी रे। आजी बापू चलो गो। हा। बापू चलो गो। चले गो। हा। अब सवार केरो नंबर लागच को। काई भरोसो छेनी। भरोसो छ काई? तारो लागच काई, आपण दोई झिलकरी लाग जाओ। केर लागच को। हा। करताणी आचे रा। आचे रेताणी चले जामा। वाह। चार दनेर जिंदगीम कू रेन जायेर छ मेरे माय बापो। को। करताणी, हमार सतनामेर माई। हा। वाह। करताणी। वाह, वाह। जीवड़ा कसो छ? कसो छ? आणि जीवड़ा कसे सारू आये छ? आन काई आंग करे वाळो छ? काई आन करे वाळो छ? हाव। करताणी। हा। मुठी बांधन आयो छी जलमेन। ए दिया। हा, हा। हे। ए हात पसारा जाणू लागतो ना। ए वा, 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 चल। जाणू लाग रे। ई तो जीवड़ा पाणी रो बुड़ा बुड़ा छ। बोल दिया रे। ई रो बुड़ा बुड़ा छ। ए, एक एक योनी रो कोटी कोटी पेरो। बोल, बोल। लटका मन ग्यारो लागगो थारो। हा, हा। देखो काई रा। पाणी रो बुड़ा बुड़ा छ। बोल ज्ञानी रे। बुड़ा बुड़ा छ। एक एक यवनी रो कोटी कोटी फेरो। हा, हा। एक एक यवनी फरताणी कोटी कोटी मानव जन्म मळोच तमेन हमेन। हा। सोनेसरी काया छ रे भिया। काई जन्म मळोच रे। काई जन्म मळोच। हा। एक वेळा भगवान घडनाकोच रे। घडो। घडनाको। काई नाक घडमेलो, काई कान घडमेलो। भगवान शेर मूर्ती जर सारक घडोव। तो काई एकेरे कु काई खरावते काई है मुंडे हाते? कोनी का? एकेरे खरावणू पडतो काई? भगवाने कन कतरी कला छ या। कवडा मनक्यान ज्ञान दे मेलोच रे। शे बाई मनक्यार मुंडी सारखी घडनाको वतो। कु करती याडी तम? एकेने कु वळखती। एकेने कु वळखती। आणि ये माटी मनक्यार मुंडी जर सारखो भगवान घडनाको वेतो। ये कु करते? मुंडीच केर सारखी। जेर मुंडो जेर सारखो जर भगवान घडनाको व। तो मुंडो कु काई केर वळखते? लोक परेशान वे जाते। वे जाते न काई गोरू वेंड बात करेची खाई। कोनी काई? हा। केरी घरेम कोई घुस जाते। हा, ही काई अंधारो वे जातो। हा। हा। करताणी वो ऊंचे वाळे कन कला छ। छ, छ। वो घडे वाळो ऊ छ। छ। अन ऊ परमात्मा। वा। तमेन हमेन जगाडो छ। हा। कोनी काई? करताणी संत काई, एका एका येऊनी कोटी कोटी फेरा। अवचित वारा मानवांचा। अवचित लागे वारा मानवाचा। वा। नट करन तमेन हमेन जन्म मळोच। मळो, मळो। ये जन्मेम कु रेन जावाया। हा। अन कु बोलन जायेर छ। हा, याडी। मिठे बोला, मिठे चाला, धकते रेणू जगेमा। हा, हा, ओ, हा, हा, हानू। काकी दादी आचो रेणू, रेणू समाजेमा। वा भाई वा। तो काई रा। ई तो जीवड़ा पाणी रो बुड़ा बुड़ा छ। मारो काका रे। बुड़ा बुड़ा छ। ए, हे, हळका पाणी जसी लकडारी मोळी। ए वा वा ओ, हा, हा, हा। नटा पाणी तारी खडेरी पुळी। वा, वा, वा। चले जाया रा, ई तो जीवड़ा पाणी रो बुड़ा बुड़ा छ। बिया रो। पाणी रो बुड़ा बुड़ा छ। हळका बणिया जसी लकडारी मोळी। वा वा। अन लट्टा बळ जायवाळ छ। हा, खडेर पुळी। खडेर पुळी ने बळ जाया या। हा। शेवेन मिठे बोला। हा। अरे आचो वागा। हा। याडीन याडीर मर्यादो दा। हा वा, बापेन बापेरो दा। बापेन बापेर मर्यादो दा। भाईन भाईरो दा। भाईन भाईरो दा। काकान काकारो दा। काकान काकारो दा। ई ओसो थोडाई जमानो रेगोच गोरू। कसो रेगोच भिया? अब तो नाळीच घुसगो बा घरेमा। हा बरं। आहा। ओ, भाईर गामेती बोडी लारे तो मम्मीन पप्पा खपकारी जाव। काय को तू? मम्मीन पप्पा रे? ये बेटी जको याडी। हा। पेनार जमानेमा। हा। ये बेटी जको याडी। याडी। हा। याडी तम बोडी जर वळान लाई। हाव। ये बोडी वळान लियाव जना पेनार बोडी। हाव। पेनार बोडी जर घरेम आवगी। आवगी। तो पेनारी बोडी क। पदर कोनी हेट पडे दिनी। पदर कोनी हेट पडे दिनी। आबेर। आबेर ढाको मत या। हा, आब मत ढाको बाई तम। परबाती ढाकलो, आब काई छे। परबात ढाक जीजो। आब काई छेनी। हा। पेनार जमानेरी बोडी। हाव। हा, सासून मुंडो भरन मा। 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 केती ती। मा केती ती। हाव। मा। मा। अन ससरेन? वडारी। वडारी। वा। अन छेळी, जेन देवर छ देवर। हा, छेळी चरायवाळेन छेळी। छेळी चरायवाळेन छेळी वाळो। हा, ढोर चरायवाळेन ढोरू वाळो। ढोर चरायवाळेन ढोरू वाळो। हा, हाई केन हाकारती। हाई केन हाकारती ती। लकणी वाळेन। हा, लकणी वाळो। जेन लकणी वाळो केती ती। हा। आबेर बोडी तो अलगच केरीच। हा। सासून काई केरी भियाव? हा, याडी। सासून केरीच मम्मी। हा, बापेन केरी डॅडी। बापेन केरी डॅडी। शेती मोठ भुतडी वचरू आवडी माई। मरे मराई बावडी। हा। कोनी काई? हावा। कथा ई जमानो। हा। ई संस्कृती हमार पेनार जमानेर जे बानो छ हमारो। हावा। ई डुबगो भिया। हा, डुबगो। कोनी रे काई? डुबगो। ई बानो रो कोनी आब। आन रेवाळो छे। अरे रेवाळो छेनी, कथा सतनामेर माई। हा, अजय जाधव, रामेश्वर। इंदूर सामती सुद्धा 11 रुपया भेटेबद्दल धन्यवाद। वा। सेवाभाया जेताभायार आशीर्वाद। वा, वा। पण देख नी, हाव। ओतरा ददीच कोनी, हा। काई केर? काई? ओतरा ददीच कोनी। हा। विचार करे सारू आज रेणू। ए भिया ओ, हा, हा। जगे माई मीठे बोल जाणू, वा, वा। चले जाणू रे, ई तो जीवारा पाणी रो बुडावो राजा। बोल ज्ञानी रे। बापेन जाणो बापे थाना। ए वा वा ओ, ए। याडीन भांडो माता जाना। ए वा वा ओ। जिथे गाई राई। यो देवारा पाणी रो बुडावो राजा। बोल गाई राई। यो देवारा पाणी रो बुडावो राजा। याडीन काई के? हा। याडीन दर्जा दिने। हा, दिने। काई के? हा। धरती म्हणजे याडी। याडी छ। हा। अन आकाश म्हणजे बाप छ। बाप छ। हा। याडी, याडी केरेचा याडी। हा, याडी। अरे बाप चलो गो। हा, चलो बाप गो। तुम्हार मळच? मळेनी। मळेनी। हा। एक घरेर माई सारी एक टांडेर माई मूर्ती, हजारो मूर्ती बेटी छी देत, कतरी मूर्ती बेटी छ। हा, बेटी छ। पण बाप दिकारोच काई? दिकारो कोनी रे। दिकारो कोनी। हा। आले देवाचीच्या मना। तिथे कोणाचे चालेना। तिथे कोणाचे काही ना चालेना। हा। काहीच चालेवाळो छे भिया तमार हमारो। हा, काय। अरे बरोबर। चार जणेर जिंदगीम आयचा। हा। अन आचो वेताणी चले जाणो। चले जावा। हा। मिठे बोला। हा। अन मिठे बोलताणी हा, जाहीर छ। चले जाहीर छ। हा। केनी कडवा न बोलणू। हा। अन केनी अवघड न बोलणू। अवघड न बोलणू। चार जणेर जिंदगीम छ। हा। पण भगवान काई करच? काई? एक लख भगवान लेख तारो। ए वा वा ओ। ऊंचे वाळो लखारो ता खातेम तारो। बाबा। एल धीटे काई रा, ई तो जीवारा पाणी रो बुडावो राजा। बोल ज्ञानी रे। पाणी रो बुडावो राजा। करताणी भगवान खातेम लखच आपणे। हा, उपर्या लकरोच काई? उपर्या लकरोच भिया। हा। कुण काई कररोच? तू गोतो काई गोरू उपर्या? जन्मेम आताणी कुण काई कररोच? हा। ई भगवान। तार भियार घणो लकेवाळोच। कोनी काई? हा। देव खातेम लकरोच आपणे। लकरोच। कुण केर याडी बापेन भांडरोच? हा। कुण काई बोलरोच? हा, सेवर कन छ। कुण आचो कररोच? हा, कुण भला कररोच? भगवान खातेम लकरोच। हा, हे केरेच हम हाईच करेचा, देखरो कोनी केरेच अबे। एंद्री साम छोर भाई। हा, भगवान खातेम लकरोच रे। हा वा। हे आपण येत करेचा। हा न, पण भगवान ओत देखरोच। ओत देखरोच। एक मास्टरेप लकरोच। लकरोच। हा। ओन कच भगवान। वा, वा, वा। भगवान आपणे तो these आकी छ। ओन तो छ, घणी छ रे। ओन कतरी आकी विये? हा। ओन तीन आकी छ। वा, वा, वा। हजार आकी ती भगवान देखच। देखच। पण आपण जे छा, हा। मनक्यार जन्मेम भगवान आपणे मानव जन्मेम मेलोच। मेलो। पण सुदो वागन चले जावा, सुदो वागन चले जाहे। करताणी याडी बापेर सेवा करन चले जावा, सेवा करन चले जाहे। कारण याडी बापेन दुःख मत दीदो। वा, वा, वा। ए भूक तरास बळग दे दीदो। रेल भारी। हा। याडी काई कीदी? काई? आपणे सारू। हा। नव महिना नव दन पेटे मा वगाई। हा, हा, हानू। हा, इंदल इंद्रेश राठोड, राहणार टाकळा। हा, ये दादार पोतो। दादार पोतो। हा, ओर सामती। 11 रुपया पार्सल मेळवेल, धन्यवाद। वा, वा। कोनी काई? हा, वा। हे नव महिना नव दन पेटे मा वगाई। वा, वा, वा। नव नाडी रोतोन दूध पराई। ए भिया। नाडी नाडीन तेल लगाए। जवान छोरा दुख बता दीजो। ए भूख तरास गलेरी ना। ए वेला भोगे रे, बाजू रे जवान छोरा। पिढिया उभा गाओ रे। 9 महिना 9 दन याडी पेटेम वगाई। वा। नव नाडीरो दूध पराई। तोन पराई। मार टाइमेर भी बंधन वेगो। हा, टाइम। करतानी वो याडी काई आपणे सारू कीदीच भिया। हा। हा, हेलो। सीमा राहुल जा। सुखदेवजी महाराज, आपण आताणी कार्यक्रमेम उपस्थित वेणो। आधुनी दयाळु भजने माया दो माया पाया मायो ब्रह्मचारी वालो वालो। कोण आहे ना कदारी करेला, बाया, बाया, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।